लाला, येन का हाक मारे? हा। सेर किंमत होत, पण लालेर किंमत वेनी। हाव। असो लाल जन्मेन आयो। हाव। आणि ओरो नाम बारक्या मोठे डावे साणे सेरे हरदेर माई रोमे रोमेर माई। हाव। ओरो नाम छ। हाव। किंमत छ। ही कोनी, बापूर किंमत ही कोनी। हा। हर एक ढोरूर किंमत जाव, खेतेर किंमत जाव, यो मायकेर किंमत हो, यो मंडपेर किंमत हो। हाव। पण ये लालेर किंमत हे नकामे। कारण भजन रूपे तमार मुंडांगो भजन लेवा छू, काई असो भजन काई महान पंडित छेनी। हा। पण एक भगवानेरो छंद छ। हावे। करताणीन म भजन तमारे मुंडांग लू छू, हुक जाय, चुक जाय, म तमारो छू, तम हमार छो करताणी मार भजनेर म शुरुआत करू छू। तांडेवाळेन हात जोडू छू, बोलू भजन माफी मांग। तांडेवाळेन हात जोडू छू, बोलू। तुटे फुटे रे मार सवाल। कदरे मले लोयाना मोला। हात जोडताणी सेना केरो छू, बोलू भजन माफी। तांडेवाळेन हात जोडू छू, बोलू भजन। बोलू भजन तमारे करपाती। दया शांती मळी ये मेती। बोलताणी भजन बोलू छू। बेटी जनतान हात जोडू छू, बोलू। गणनायका हो, तोन कुणसे रूपे म वळखार? गणनायका हो, तोन कुणसे घडियो धुडेरो। ए फूट जाय घडियो रा। जाधव भेनोई मारो। सोबया सोलार ओरो। आन भेट देरो रे। फूट जाय रे घडियो धुडेरो। ओ हो, ई हमारो भेनोई गणपत जाधव, रेवाळो ओतोरो बुडकारो, पण आबा तो कवड गामेन आवगो छ, ओरे सामुती उ 51 रुपया सप्रेम भेट द। उदी एक हातेती भगवान, दोन दस हातेती सेवालाल महाराज। भजन काई करो की फुट जाय रे घडिया धुडेरो। आज हमारो मासारो जे घडिया जे बणामेल तो भगवान, हाँ। वो घडिया फुटगो। वो घडिया फुटते बरोबर वो उठगो। हाँ। ओर ओर मजलेन जतेती आयो वो तो वो चलेगो। जगत चलेगो। हाँ। कारण भजन काई कच, हाँ, की फुटे जाय रे घडियो धुडेरो। वाह भाई वाह, भाई वाह। हे, कच्ची माटीरो गाडगा बणायो। अनमोल देख जीवन बितायो। नून लाग जाय रे काकरो धुडेरो। ए फुटे जाय घडियो धुडेरो। आहो हो। तोन मन प्रत्येकेन उच्च। ई कच्ची माटीरो बणो बणायच। एक दन ई फुटेवाळो छ। एक दन हाई फुटेवाळो छ। पण येन जोड भगवान दया, क्षमा, शांती, तिथे देवाची वस्ती। जना आपण ये वातेवर आपण विचार करू लागे। क्षणोक्षणी हा करावा विचार, तरावा पार भवसिंधू। आपण तरेन जार छ, आपण पाणी माईन पर जार छ। आता घड्या फुटो तो ओतरा छेनी, आंगे घणे वेदना छ। तो ये वेदना चुकाय सारू नाम। ई नाम छ। ये नामेती धक्को लागेनी। करताणीन ई नाम लेवणा छ, करण ई भजन छ। ई भजन कशा कशान छ? भजन पूजन कशासाठी? माणसाला माणुसकी येण्यासाठी सारू भजन छ। हाव। आपण काय करायचं? मनक्या बणेर छ। हाव। तो मनक्या जर बणेर विये तो, हाव, ई टेम छ। हाव। आणि तो न बणेर तो बी उई टेम छ। पण तो काय बणेर, तार तार जीवनेर तू शिल्पकार तार तूच छी। हाव। कोण छडा? हा। अब आवडा डॉक्टर, मारो भाई डॉक्टर, बापेन छडा तो आय काय ओन? छडा तो कोनी आय। वो केनी छोडेनी। कलेक्टर जरी ओर बेटा हुये, तो वो छूट सकेनी। हा। ओन एक दन जाणोच। जाणोच। एक दन ओन जाणोच। का जाणोच? हा। राग पिंजरे माईती वड जाय रे मानवा। ए पिंजरो थालो रे जाय रा। वाह भाई वाह, भाई वाह। पर्वत चढ।